खेसारी लाल यादव जी के सासू माता है जी। जी। तो कैसे खेसारी जी पसंद पड़ गए? कैसे पसंद पड़ गए हमारा। जी। हाँ हाँ गईकारे मान के बियाह कनी उनका नसीब ले गईल। अब हम आपको मिलाना चाहते हैं खेसारी लाल यादव जी के सासू माता से। माता जी गोर लगते नहीं? खुशी रहे। अरे रउआ खेसारी लाल यादव जी के सासू माता है जी। जी। तो कैसे खेसारी जी पसंद पड़ गए? कैसे पसंद पड़ गए हमारा। वो जी रिलेशन रहे, बड़ बहिन रहली, उनकर देवर के लड़का हूँ, हमनी के पुराने जान पहचान रहे। तो खेसारी जी जो ना घरी शादी बियाह भइल तो बड़ी गौनई बजनी ना करतल? ना ही यही जो है तो है लड़का खानी ना लड़का घूमेलन स गा देवेलन स। पढ़त उड़त लन ओकरा बाद कहीं कहीं जावे के लिए बुलिया के चल जा। ई राउर तमन्ना ना रहे कि राउर बेटी कोनो बढ़िया घर में जास, एथी सरकारी नौकरी होखे? तो रउआ एगो गायकार चुनी आज के डेट खातिर माने के पड़ी। हाँ हाँ गईकारे मान के बियाह कनी उनका नसीब ले गईल। अच्छा, मन राउर बेटी के नसीब जुड़ल उनका साथे? हाँ नसीबे जुड़ल बा, ना तो हमारा उनका आज बैठे के समय बा। बैठे का समय नहीं खे, तो सबको जानता बैठे के समय नहीं खे। तो दान दहेज के बारे में कुछ बताइए। दान दहेज जौन मांगल लो तौन दे देहनी, हम दोसर कुछ नहीं थी दिले त काहे के झूठ बोली। पूरा बारात के स्वागत भइल? सब स्वागत कइनी, जितना आज- ऊपर आई रहे ऊपर स्वागत कइनी। उनकर कंपनी मालिक आइलन उनको स्वागत कइले बानी, उ जानत होई हन। ओ बेरा के डेट में कंपनी मालिक के हम इतना स्वागत अपना आंगना में कइले बानी जे जाके और खुशी भइल। कंपनी मालिक के कुछ नाम मालूम है? हाँ का नाम? रमेश की महेश परदेसी। महेश परदेसी। महेश हाँ, परदेसी। हाँ, अच्छा हाँ, वहाँ के तो पुरान जुड़ल वाली महेश परदेसी से। खुद भी हमारा घर में वहाँ के आई रहनी, हमारा अंगना में आई रहनी। हमारा लड़का के शादी रहे तब वो आई रहनी। सीबोध है रहलो। सीबोध तो पहले के। खेसारी जी यहाँ आइले हाँ तभी लॉकडाउन में आई रहनी है? हाँ जी। अच्छा, ऐसे लोग कहेला कि खेसारी जी बहुत लोग के मदद कर, रउआ लोगों ने कुछ ऐसे मदद करेला? अच्छा हमनी के मदद के का दरकार बा। एगो लड़का दुख सुख में गिर रहे तो ओकरा में जौन बेचारू के हमनी के तो गिरल से जौन करे के रहे तौन कर देले। हमनी के सब कुछ देखे भाल कराऊ, अपना खुशी से आके हमरा बाल परिवार के कुछ दे देस तो उ खुशी के बात बा ना। जैसे रउआ लोग सीनियर सिटीजन में आ गइल बने, तो कभी ऐसा कुछ भइल होखे तभी की तबीयत गड़बड़ाइल हाँ होखे? हाँ फोन ऑन करे नहीं खेसारी हाँ जी? हमने तो बात करेला। माने महीना में फोन की? तो आ राउर बेटी बारे? अभी पटना आएला तो बात कइला। अच्छा हाँ, अभी 15 दिन पहले पटना चुनाव प्रचार में आएली। राउर बेटी बारी, राउर बेटी यहाँ आवेली, वहाँ से बातचीत होला हमेशा? हाँ बेटी हमारा आइबे करेली। तो बेटिया के यहाँ रहेली माने? हाँ आज खेसारी जी के बंगला बा, एसी गाड़ी साड़ी सब बाटे, आई यहाँ आके एगो पुरान जिंदगी जिए तो वहाँ के रह जाइले बिना एसी के बिना गाड़ी के। हाँ दू महीना पढ़ रहली, पर 2 महीना रह 2 महीना रहली। हाँ वहाँ के बेटी बहुत अच्छा इंग्लिश बोलिया, बहुत नाम और कमाता। नातिनो हमारा हमनी के समाज में रह जाली, अपनो समाज में रह जाली। दोस्तों ये हमारे साथी खेसारी लाल यादव जी के सासू माता